भोजपुरी में हमनी के एगो कहावत होखेला, भदई के कुकुर लदनी के मार। इहे हाल हो गेलो पाकिस्तान टीम के। अब एकर मतलब का होखेला कि भदई मीन्स भादो, जब पानी दिन भर पड़त रहेला, रेनी सीजन कहल जाए। कुकुर मीन्स कुत्ता, लदनी मीन्स डंटा, आ मार मीन्स मारना। गलत समय पर गलत जगह लोग केहू पहुंच जाला नु और जम के मार या डांट खा जाला नु, ओकरे के कहल जाला ई चीज, भदई के कुकुर लदनी के मार। इहे हाल भइल बा पाकिस्तान टीम। ई लोग वर्ल्ड कप से पहले जो ड्रामा रहे कइल है लोग, बांग्लादेश के कान भर देला लोग उहो चौड़ा में कि हाँ हमनी बिना आईसीसी इवेंटे ना हमनी का सब रेवेन्यू आता है, सब कंफ्यूजन उनको लोग को दूर हो गई। अब उनका लोग के पूरा टूर्नामेंट में केहू यादे ना कइलोस, ओकर खीस उनका लोग के अलग बाकी माने हमनी के कोनो वैल्यू नहीं के सही में, तबे नु उनका लोग अलग अलग बिना उनका लोग बिना वर्ल्ड कप ना या पाकिस्तान खुश खुश कानवा में क के उनका लोग के साइड करा देलस कि ठीक हमनी के साइड हो जाई, तू हो जा मर्दे। मैच कैसे खेली लोग, मैच तो हो गया अपने, जब वो लोग पूरा अपन ऐठ उठ ले लोग अपने घुस के खेल ले, आदत है। अब ये चलते बांग्लादेश खिसियाइले बैठे रहे कि हमनी के काम बिगाड़ के अपने जाके हलुआ पूरी खा ले लोग, आवा लोग तो तारा के भेटाल भरल बैठे रहन, आवा लोग तारा के बतावल। इनका लोग और कहीं के टूर ना मिलल है। वर्ल्ड कप खत्म भइल, परफॉर्मेंस जोन कई लोग कइबे कइल लोग, ई सीधे जाके लैंड हो गइल लोग बांग्लादेश। वर्ल्ड कप के 2 दिन बाद सोच ला कितना जल्दीबाजी रहे, ऐसन कोनो टीमे ना रहे कि जोन वर्ल्ड कप के अगर ई लोग टीमे ने उम्मीदें ना रहे कि लोग फाइनल खेली लोग। 9 तारीख 8 तारीख के फाइनल बा, 11 तारीख इनका लोग का दूसरा मैच हो जाता है, दूसरा टूर के। ओमे प्रैक्टिस भी एथी करे के बाद सोच ला इनका लोग के बोर्डो इनका लोग सीरियसली नहीं खेले, पहुंचल है लोग। अब वो भरल बैठा रहन सब, एगो तो ओकनी के अपन इज्जत गइल लोग, ऊपर से आईसीसी हारलो टीम के कुछ पैसा देवेला, और वो कुछ पैसा नहीं खे, कई 100 करोड़ बाबू, 100 करोड़ से ज्यादा वो पैसा हुई है। आ इनका लोग के चक्कर में ओकनी के वो चल, यही चलते कहल जाला केहू के बहकावा में ना है कि काना फूस में हमेशा तारा के पड़ोसी तारा के बर्बाद। इनका लोग के काना फूस में ओकर गम से भी निकल ही ना रहन सब, बेइज्जती अलग भइल, पैसा अलग, भरल बैठे के आवा लोग तो तारा के गोलहारी जा हमनी के। आई 2 दिन बाद पहुंच गइल लोग पिच पर, बस जाते आज पहला मैच में लगले हासिन का लोग मार, बॉल से पहले फिर बैट से। एगो कहावत कहल जाला इंग्लिश में, स्मेल द लेदर, जब बॉल सड़ देहिया से निकले रहनो का कहल जाला स्मेल द लेदर। आज उहे हाल भइल बा। नाहिद राना एगो जाके बॉलर बना, लंबा चौड़ा बना, इनका लोग के टेस्ट मैच में पहले तंग कइले बना, खाली इनका लोग के बॉल बस सुंघावत रहो। 5 जना के आउट कइले हैं, आ 6ठो उनके रहे, लेकिन आउट लोग रिव्यू ना ले लोग, ना तो 6ठो विकेट फहीम अशरफ वाला उनके रहे। 5 जना के आउट कइले हैं टॉप ऑर्डर के, एकदम ना होके रैटल कोई। ये लोग पानी भरत रहे, लगत रहे लोग जमीन रजिस्ट्री कराए गइल बा, लोग जमीन देखत लोग पिच पर जमीन पसंद नहीं आवत, लोग घरे आ जात। ये सब जना जमीन रजिस्ट्री कराए गइल। रिजी द ब्रैडमैन भी पहुंचे रहन आज। अरे रिजवान भाई के बारे में एक और बात देखनी है। 2-3 दिन पहले उनकर प्रेस कॉन्फ्रेंस रहे, पता ना उनके कहे धले वाला लोग, शायद मजा लेते लोग जो के पत्रकार लोग। उनकर इंग्लिश ना, उनकर हिंदियो खराब बा मर्दे, हिंदी भी खराब बा उनकर, हिंदी में नहीं बुझत, खाली लास्ट में जाके पता चलता है कि मोमेंटम, अंग्रेजी में उनका भी मोमेंटम बा, हिंदी उनका भी मोमेंटम में बाचल बा, तो उनकर का कहल जाए वो ठीक बने। अच्छा, उनका से जाके कुछ लोग, एगो वीडियो वायरल होता है, पूछल है लोग कि वर्ल्ड कप में परफॉर्मेंस रहे का बोलत रहे, कहते रहे हमनी के परफॉर्मेंस ठीक रहे, बहुत बढ़िया खेलनी है जाए। कहले कि बाहर कैसे बोले, तो रन रेट से बाहर बनिया जानू, तो मैंने रन रेट घरे क्या के चाचा चाची ठीक करी लो कि मौसा मौसी, रन रेट प्लेयर जो खेलता हुए ना ठीक करी, खेल के बढ़िया क्रिकेट। फिर कहला से तो श्रीलंका वाला मैच, तो कहता श्रीलंका वाला मैच कहूं हमनी के जीत गई जानू, तो कहलस कि श्रीलंका वाला मैच जीतला तो बाहर निकल गेल, कहते को हमनी के दिक्कत नहीं, हमनी के बढ़िया खेल रही रन रेट गबड़ा गिरे। सोच लई कर दिमाग, ई क्रिकेटर हम। ओकरा बाद इनका से वो क्वेश्चन पूछलस कि जोन अदर टीम बा, टॉप क्लास के टीम बा इंडिया, ओकरा से कुछ सीखला ओकनी के अप्रोच, कहते रहे हम ओकनी के मैच ही ना। हालांकि इनके देख के लगबो करला कि मैच नाइए देखत होइए, मैच देखते तो इनकर होई वाला हाल होई, ई जीतते ना, ई परफॉर्म ना करते इंडिया के अगेंस्ट, ई मैच ही ना देखस। ई पाकिस्तान में बैठ के फैशन टीवी खेल देखे लोगा। मर्दे सुनले रही कि पड़ोसी जलनखोर होखेले, लेकिन हाथ ना मर्दे ओपन जरत रहो लोग।